اس کانسیپٹ کے بغیر تو میں کہتا ہوں زندگی گزارنا بہت ہی مشکل ہے، اور اس کے بغیر گزارا ہی نہیں ہے۔ سبحان اللہ، یہ ہمارے لیے تو ایک گفٹ ہے مسلمانوں کے لیے، اور یہ ہماری سکینت کا باعث ہے، ہمارے مائنڈ کی سسٹینیبلٹی کا باعث ہے۔ آپ کو پتہ ہے کہ ویسٹرن سوسائٹیز میں کتنی ڈپریشن ہے، سب سے زیادہ ڈپریشن اکارڈنگ ٹو اسٹیٹسٹکس ہے ہی گاڈ لیس سوسائٹیز میں، جیسے کہ یہ اسکینڈینیوین کنٹریز ہیں۔ تو وجہ کیا ہے؟ وجہ یہ ہے کہ جب آپ اللہ سبحانہ و تعالیٰ سے آپ کا ایمان چلا گیا، اور وہ واحد ایک ہوپ اور وہ توکل والی فیلنگ جب چلی گئی، ٹرسٹ ہی اٹھ گیا ایک اللہ سبحانہ و تعالیٰ کی ذات سے، تو پھر پیچھے بچا کیا۔ تو الحمدللہ ہم لکی ہیں، اللہ تعالیٰ نے ہمیں اپنا تعارف کروایا، اللہ تعالیٰ نے ہمیں توکل کے بارے میں بتایا، اللہ تعالیٰ کے پرومسز قرآن میں درج ہیں، اور سبحان اللہ وہ پرومسز کتنی انگزائٹیز اور کتنی ڈپریشنز کا علاج ہیں، اور کتنے ان وعدوں میں ایک راحت ہے، اور کتنے ان پرومسز میں ایک ہیپینس ملتی ہے۔ الحمدللہ فار ایوری تھنگ، اور الحمدللہ کہ اللہ کے فضل سے ہم مسلمان ہیں۔ تو انشاءاللہ آج اس ٹاپک کو ایک اور وجہ ڈسکس کرنے کی یہ بھی ہے کہ ہماری جو نوجوان نسل ہے اس کے بڑے سوالات ہیں توکل کے حوالے سے، اور بڑی کنفیوژن بھی ہے نا، کیونکہ ایک طرف ویسٹرن کانسیپٹس ہیں، ویسٹرن کانسیپٹس آف سکسیس میں بہت زیادہ بتایا جاتا ہے سیلف ریلائنس بیسڈ کانفیڈنس، کہ تم ہی سب کچھ ہو، تم ہی کر لو گے، اور دبا کے کانفیڈنٹ ہو، اور سپر ڈپر کانفیڈنٹ ہونا چاہیے بندے کو، اپنی باڈی لینگویج ایسی رکھنی چاہیے، اپنی چال ایسی رکھنی چاہیے۔ ٹھیک ہے، وہ اپنی جگہ چیزیں درست ہیں، ان کا رول ہے سکسیس میں، ہم ان کا انکار نہیں کرتے، میں نے بھی سائیکالوجی پڑھی ہوئی ہے، اینڈ آئی انڈرسٹینڈ دیز تھنگز، اور میں نے پریکٹس بھی کی ہیں۔ لیکن آن دی ادر ہینڈ دوسرا ایک کانسیپٹ ہے کہ نہیں، بس کچھ بھی نہ کرو اور بس توکل ہی کرو، اور ہیو فیتھ ان اللہ، اور بس اللہ تعالیٰ سب سنبھال لیں گے۔ تو یوتھ کے نا کئی سوالات ہیں کہ واٹس دا ماڈریٹ وے، کریں کیا؟ بڑی تھن لائن ہے، ایسا نہ ہو کہ ہم اپنے اوپر ریلائی اتنا کرنے لگیں، اپنے اوپر اتنے کانفیڈنٹ ہو جائیں کہ ہم اللہ کو ہی بھول جائیں۔ جیسے اللہ نے کہا نا، وَلَا تَكُونُوا كَالَّذِينَ نَسُوا اللَّهَ فَأَنسَاهُمْ أَنفُسَهُمْ أُولَٰئِكَ هُمُ الْفَاسِقُونَ۔ کیا تم نے دیکھا ان لوگوں کو جو اپنے آپ کو جو اللہ کو بھول گئے، تو اللہ نے انہیں ان کا آپ بھلا دیا، یہی لوگ فاسق ہیں۔ تو ایسا نہ ہو، یا ایسا نہ ہو کہ ہماری ایگو اتنی انفلیٹ ہو جائے اور ہم اپنے آپ کو لٹرلی خدا سمجھنے لگیں کہ سب کچھ ہمارے ہاتھ میں۔ یہ بھی قرآن میں اللہ نے مینشن کیا، جیسے کہ سورہ العلق میں بھی اللہ سبحانہ وتعالیٰ نے فرمایا نا، کلا ان الانسان لا یطغی، کہ بے شک انسان جو ہے وہ اپنی لمٹس کراس کر جاتا ہے، حدیں پار کر دیتا ہے۔ کیوں؟ کیونکہ وہ سمجھتا ہے کہ وہ سیلف سفیشینٹ ہے۔ یہ اگلی آیہ میں اللہ نے بات کی۔ تو ایسا نہ ہو کہ ہم خود ہی خدا بننے لگیں۔ تو بڑی تھن لائن ہے، ویسٹرن کانسیپٹس میں توکل والی چیز کچھ نہیں ہے، نہ ہی اس میں اللہ کا کوئی کانسیپٹ ہے، نہ روحانیت کا کوئی کانسیپٹ ہے۔ تو ہم نے انشاءاللہ ڈسکس کرنا ہے کہ توکل ان دا ریئل سینس ہے کیا، اس کے فائدے کیا ہیں انشاءاللہ تعالی، اور ہر مسلمان کو توکل کیوں کرنا چاہیے اپنے تمام معاملات میں اللہ سبحانہ و تعالیٰ کی ذات میں۔ تو میں تھوڑی سی آؤٹ لائن آپ سے ڈسکس کرتا ہوں انشاءاللہ۔ سب سے پہلے ویل ڈیفائن توکل، ڈیٹیل میں دیکھیں گے، اسکالرس کے کچھ کوٹ سامنے رکھیں گے انشاءاللہ، قرآن اور حدیث سے ہم دیکھیں گے انشاءاللہ، رہنمائی لیں گے توکل ہے کیا۔ پھر ہم ڈسکس کریں گے کہ وائی اللہ ڈیزروز ٹو بی ٹرسٹڈ موسٹ، اللہ سبحانہ و تعالیٰ کیوں اس بات کا حقدار ہے کہ سب سے زیادہ اس کی ذات پہ ٹرسٹ کیا جائے۔ پھر ہم کچھ بیسک فنکشنز آف توکل دیکھیں گے، اس کے فوائد دیکھیں گے، بینیفٹس دیکھیں گے۔ پھر انشاءاللہ کچھ ایسی مثالیں، کوالٹیز وہ کیا ہیں ان لوگوں کی جنہوں نے اللہ سبحانہ و تعالیٰ پہ توکل کیا، اینڈ واٹ ور دی آؤٹ کمز ان کے اس بیہیویئر کی، یہ دیکھیں گے۔ اور پھر فائنلی ہم ڈسکس کریں گے پریکٹیکل ویز ہاؤ ٹو بوسٹ آر توکل ان اللہ سبحانہ و تعالیٰ۔ سو انشاءاللہ آپ لوگ ریڈی رہیں فار ویری ہارٹ وارمنگ لیکچر انشاءاللہ۔ اللہ تعالیٰ جو ہے وہ ہمیں عمل کی بھی توفیق دے۔ سو لیٹ اسٹارٹ انشاءاللہ۔ سب سے پہلے یہ کچھ پکچرز میں آپ کو دکھانا چاہوں گا۔ دیکھیے، یہ پکچر سے ہمیں کچھ فگرز یاد آتے ہیں، قرآنک سٹوریز یاد آتی ہیں۔ جیسے کہ پہلی پکچر ہے آگ کی پکچر، اور یہ پکچر دیکھ کے فوراً ہمارے ذہن میں حضرت ابراہیم علیہ السلام آئیں گے کہ جب انہیں آگ میں پھینکا جا رہا تھا، نمرود کا حکم تھا، تو ابراہیم علیہ السلام جو ہے ہی واز ویری کام اینڈ کمپوزڈ، اور ایون فرشتے آئے ان کی ہیلپ کرنے، جبرائیل علیہ السلام آئے۔ تو آگے سے ان کے جو آخری الفاظ تھے، ابن عباس رضی اللہ عنہ کہتے ہیں بیفور بینگ تھرون انٹو دا فائر، صحیح بخاری میں ہے۔ ابن عباس کہتے ہیں کہ ابراہیم کو جب پھینکا جا رہا تھا آگ میں، تو ان کے جو آخری الفاظ تھے وہ تھے حسبی اللہ و نعم الوکیل، کہ میں تو اللہ رب العالمین
पे तवक्कल करता हूँ और वो मेरे लिए काफ़ी है और वो बेहतरीन है मेरे तमाम मामलात को संभालने के लिए। तो सुभान अल्लाह, ये उनका तवक्कल था। और इवन जिब्राइल अलैहिस्सलाम को भी उन्होंने कहा था कि मेरे लिए अल्लाह काफ़ी है, मुझे आपकी हेल्प नहीं चाहिए। फिर देखिए एक ये वेल नज़र आ रहा है, तो वेल को जहन में लाते ही हमारे जहन में हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम आते हैं। और क्या सुभान अल्लाह स्टोरी है ये तवक्ल की कि किस तरह वो, क्या हालत होगी एक बच्चे की उस कुएं में, और क्या उनके जहन में ख्यालात आ रहे होंगे ऑब्वियसली कि मैं अकेला हूँ और सुभान अल्लाह बाहर निकलूँगा तो सोल्यूशन नहीं है, अंदर रहूँगा तो भूख और प्यास से मरने के चांसेस हैं। तो एक स्टक सिचुएशन, यानी कुछ नज़र नहीं आ रहा कि अब करना क्या है। लेकिन देखें उस टाइम पे उस वेल में तवक्कल ने ही फ़ायदा दिया। और आप देखें फिर स्टोरी, रेस्ट ऑफ द स्टोरी, अल्लाह ने उन्हें कैसे ग्रो भी कराया, बचाया भी, और फिर किंग ऑफ इजिप्ट भी बने। तो ये स्पेशली स्टोरी उसके लिए बहुत ज़बरदस्त है, हर उस इंसान के लिए जो स्टक है किसी सिचुएशन में। फिर ये जो तस्वीर आपके सामने है, मछली के पेट में एक इंसान, समंदर की गहराई में यूनुस अलैहिस्सलाम, सुभान अल्लाह, अगेन ये तो बेहतरीन स्टोरी है उस इंसान के लिए जो टोटली डार्कनेस में, और उसे नज़र ही कुछ नहीं आ रहा, टोटली स्टक है। तो देखें वहाँ पे उन्होंने जो कलमा अदा किया, ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन, ये बेहतरीन दुआ है ऐसे इंसान के लिए जिसको समझ ही कुछ नहीं लग रही कि मैं करूं क्या। ये दुआ राहत देने वाली दुआ है और डिस्ट्रेस को दूर करने वाली दुआ है। सही हदीस में आता है, अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा कि जो मेरे भाई की इस दुआ को बहुत ज़्यादा पढ़ेगा, अल्लाह ताला उसको हर रिलीफ से, हर डिस्ट्रेस से इंशाल्लाह जो है वो हर डिस्ट्रेस से उसको जो है वो रिलीफ देगा। तो ये पिक्चर, फिर ये जो अभी आपके सामने पिक्चर है, इसमें एक नदी में एक बास्केट है और वो बहाई जा रही है। तो ये ऑब्वियसली आपके जहन में फ़ौरन मूसा अलैहिस्सलाम की वालदा आएंगी कि क्या तवक्कल था उस मदर का, यानी इट इज़ अनबिलीवेबल। ये एक टू बी ऑनेस्ट अगर इसको मटीरियल निगाह से देखा जाए तो आज हम कह सकते हैं जी ये तो एक फुलिश एक्ट है, लेकिन क्या अल्लाह ने उनको सकीनत दी होगी और क्या उनको यकीन था अल्लाह की गारंटी पे, अल्लाह सुब्हानहू तआला की ज़ात पे, कि उन्होंने अपने बच्चे को जो है वो इस तरह नदी में बहा दिया। और फिर देखें कि रेस्ट ऑफ द स्टोरी कि ये जो है बास्केट फ़िरौन के महल तक पहुंच गई और मूसा अलैहिस्सलाम की परवरिश फिर वहाँ पे हुई। तो सुब्हान अल्लाह, ये हमारे सामने कुरानिक स्टोरीज़ हैं। और फिर ये एक और पिक्चर आपको नज़र आ रही है, खातून जो है वो विल्डरनेस में है, माउंटेन्स हैं इर्द गिर्द, डेजर्ट है, बंजर एरिया है। तो इनको देखते ही हमें हज़रत हाजर रज़ियल्लाहु अन्हा जो है उनकी ज़ात याद आती है। तो इंशाल्लाह इसमें भी बहुत लेसन्स हैं तवक्कुल के, मैं आपको डिटेल में भी बताऊंगा। तो सुभान अल्लाह, कुरान में आ जाके जितनी भी स्टोरीज हैं उन सब में हर नबी, हर कैरेक्टर का तवक्कुल वाज़े नज़र आ रहा है। तो ये हमारे लिए, इसलिए ये स्टोरीज हमारे दिल को नरम करने वाली और हमारे दिल को राहत और तकवीत देने वाली स्टोरीज हैं ये। बल्कि कुरान में अल्लाह ने खुद कहा कि ऐ नबी, ये स्टोरीज हम आपको इसलिए बताते हैं ताकि आपका दिल मजबूत हो। तो इन स्टोरीज पे गौर व फिक्र भी करना चाहिए और तिलावत भी करनी चाहिए कुरान मजीद की ज़्यादा से ज़्यादा। अब हम डेफिनेशन पे आते हैं। तो देखिए, द वर्ड अत-तवक्कुल इज डिराइव्ड फ्रॉम द वर्ड वकाला, which literally means to entrust something with someone। वकाला जो है, जो इसका रूट वर्ड है, उसका मायने ये है कि किसी को कोई चीज सौंप देना, और टू पुट हिम इन चार्ज ऑफ अ मैटर, या उसको इंचार्ज बना देना, रखवाला बना देना किसी मैटर का, किसी काम का। एंड टू रिलाई ऑन हिम इन दैट, और ये करके उसे काम सौंप के या उसे कोई चीज दे के और रखवाला बना के फिर उस पर ट्रस्ट करना, उस पर रिलाई करना। इन शॉर्ट ये जो है वो वकाला की एक डेफिनेशन है, और तवक्कुल के कॉन्सेप्ट से ये तीनों चीजें जो है वो ज़ाहिर है साबित होती हैं। अत-तवक्कुल अलल्लाह अकॉर्डिंग टू द इस्लामिक टर्मिनोलॉजी मीन्स truthful reliance of the heart on Allah subhanahu wa ta'ala alone। Reliance यानी कि truthful reliance, sincerity के साथ, दिल के साथ सबमिट करते हुए टोटल रिलायंस अल्लाह रब्बुल आलमीन पे की जाए किसी भी मामले में, तो ये अत-तवक्कुल अलल्लाह है। अल वकील अल्लाह सुब्हानहू तआला का एक नाम है। अल वकील का मतलब है द गार्डियन, द डिस्पोजर ऑफ अफेयर्स। और ये जो रिलायंस है ये इसलिए है
in bringing good and driving away harm, getting the provisions, defeating the enemies, curing the sickness etc. यानी ये जो रिलायंस है ये हर मामले में सच एज कि अल्लाह ही है जो खैर लाता है, अल्लाह ही है जो शर को दूर करता है, ये बहुत ज़रूरी है। और देखें ये हमारे अकायद कितने कमज़ोर हैं। हम तो इतना डरते हैं, सुपरस्टिशियस बिलीफ्स में चले जाते हैं कि फ़लाने ने कुछ करवा के बंदिश करवा दी हुई है, या हमें जो है ना बस ईवल आई लग चुकी हुई है, हमारे मामलात रुक चुके हुए हैं। देखें जादू और ईवल आई अपनी जगह बरहक इस सेंस में है कि वो एग्जिस्ट करते हैं, लेकिन हमें जो हुक्म दिया गया है कि कोई भी चीज़ इफ़ेक्ट नहीं कर सकती जब तक अल्लाह सुब्हानहू व तआला की तरफ से जो है वो ज़ाहिर है अल्लाह की मर्ज़ी उसमें शामिल ना हो। तो इससे साबित ये होता है कि हर चीज़ अल्लाह रब्बुल आलमीन के कंट्रोल में है। तो अल्लाह से अच्छा गुमान करेंगे तो रिज़ल्ट अच्छा ही मिलेगा। लेकिन आप पहले से डर जाएंगे, पहले से जो है वो ये सोचने लगेंगे कि नहीं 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 छोटी सी चीज़ ने मुझे इफ़ेक्ट कर दिया, या फलाना बंदा जो है उसने मेरा रिस्क रोक दिया, अल्लाह माफ़ करे, या उसकी वजह से मामलात बिगड़े, तो ये मैं समझता हूँ तवक्कुल में कमी है। तो बहरहाल अल्लाह अल वकील है और उस पर ट्रूथफुल रिलायंस की जाए किन किन चीज़ों में कि वही है जो खैर लाता है, वही है जो शर को दूर करता है, वही है जो रिस्क देता है, वही है जिससे रिस्क लेना है, और दुश्मनों का मुकाबला करने के लिए भी वही है, उसी पे हम रिलाई करते हैं। और बीमारी को क्योर करने का भी जो पूरा का पूरा एक सलूशन है और जो रिलायंस होनी चाहिए वो अल्लाह सुब्हानहू व तआला पे, वो डॉक्टर पे नहीं है, डॉक्टर सिर्फ एक जरिया है वगैरह वगैरह। तो सुब्हान अल्लाह, ये अत्तवक्कुल अल्लाह की डेफिनेशन है। इन अदर वर्ड्स टू सबमिट टू अल्लाह अलोन। पहली बात कि तवक्कल की मैनिफेस्टेशन क्या है, या इसको आपने प्रैक्टिकली कैसे लेकर आना है अपने दिल में, कि आप अपने दिल को ट्रेन करें, अपने माइंड को ट्रेन करें कि मैंने सिर्फ अल्लाह के आगे झुकना है। ये पहली चीज़ है, मैंने सिर्फ अल्लाह का हुक्म मानना है। और टू कंसिडर हिम सफिशिएंट फॉर यू एज अ रेकनर, ये दूसरी चीज़ है। और इस बात के लिए अपने दिल और दिमाग को रेडी करना और ये बात अपने दिल में ले जाना कि वही है जो काफ़ी है कोई भी मामला पाया तकमील तक पहुंचाने के लिए, और तमाम मामलात उसी के पास जाते हैं। ज़ाहिर है हर चीज़ उससे इजाज़त लेती है। और ही इज़ द डिस्पोजर ऑफ ऑल अफेयर्स, वही है जो तमाम के तमाम उमूर को रन करता है, वही ज़ात है जिसके हाथ में तमाम के तमाम उमूर हैं। वो अल-गनी है, और वो ज़ात है जो इन्नल्लाह अला कुल्ली शैइन कदीर, के बेशक अल्लाह हर चीज़ पर कादिर है। ये जो उसकी कुदरत पर यकीन होना है। और अल्लाह का एक नाम है ना अल कदीर, कि अल कदीर कुछ भी कर सकता है, वो इम्पॉसिबल को पॉसिबल बना सकता है। तो अल कदीर के नाम से अल्लाह को बुलाना भी चाहिए अपनी दुआओं में वास्ता देकर।